अबे हम बता क्या, सीधे सीधे घर चलो तुम। नहीं जाने, हमें जाने, चल। हाँ? चल मोड़ी, चल। कहानी बहुत लंबी बढ़ जाए, हम बताओ तुम्हें अबे। हाँ, बढ़ जाए तो बढ़ जान दो, लेकिन हमें जाने नहीं है। हाँ, कहीं एक मिनट, भात सब बैठे दे। सीधे घर, घर, घर। हम काट के खपाइए ना मन की हो जाए। के जनो जीने हरि को गुण गाउने, धन माया कामे नहीं आउने। जनो जीने बस, हरि। जी लओ, बहुत जी लओ। इते बुढ़रा बैठो बैठो का कर रहो? अपने मन से जो नहीं लगत के गोबा ओबा डारे कछु। स्वाहा इते बैठ गओ हरि के गुण गाउन लगो। बेटा, अब बस की नहीं बची। जब बस की थी सो बड़े भुनसा उठ के और गोबर पानी और दूध लगा के धर देते भैंसन को। अब कौन तुम माया न लगे, अबे भी तो हाथ गोड़े हैं, जाओ कर लो। गोड़े हाथ ढले आ गए, अब कौन करो होता है। तुम जा रहे कि नहीं जा रहे? जाओ तो गोबर डाल लो, इते बैठ जा सुबह सुबह से। बेटा, अब नहीं होत करो, काहे के बे दिन हते कहवे की, सो काहे करो है, का कौन करो नुइया? इते ज्यादा ना रामायण बचाओ, जाओ जल्दी गोबर डाल लो। इते बैठे बैठे हराम की रोटी नहीं दे तुम्हें खावे के लाने, सो पेड़ ले सुबह सुबह से। बेटा, मोए बस की नहीं है, तनक बने तो तैं डाल दे, कौन बिलाते है? तैं कौन बिल्कुल इतना बूढ़ा हो गओ, मैं नहीं लगो, मैं खाने नहीं फेंकन लगे, ठीक है? जाओ ते डाल ले गोबर। इते जब देखो हरि के गुण गाउने, गा लए, बहुत गा लए, अब जाओ, जाओ ते ठाड़ो ही रह का। ओ, जात हैं, जात हैं। हाथ गोड़े या ढले आन लगे, और खावे की दे चार गड़ा चाने आउत। इते काम ना करो ना, सो हमने सोई हाथ गोड़े तोड़ाए, हम नौकर नहीं लगे इते बिल्कुल काम कहवे कहवे के। रुक जा, मैं आउत। सो जाड़ो तो कुल होन लगो। मोए बस की न तो है नहीं ऐसा सो गोबर ओबर डालबो। अब ई कछु कह दे सो भागा भागा बताऊं ने। अरे, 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 लगत तो है आगे में बैठ जावे का, इतना जाड़ा है। बहू से कछु का कावे का ना कावे। अभी ला कहाँ बता दे, सो कछु कह दे भाई गुस्सा में, सो भाग जे अभी। अब का नहीं बहुअन की कौन खाड़े या, का लगू मन में, का करने हैं, काय के मूड़े हैं, मोए बस की नहीं है गोबर डालबो। अरे, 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 सो बिंडल कहूँगा मो। इते आगी, आगी क्या तापन लगो, आगी क्या तापन लगो। बेटा, आराम से, पैदनी में आगी लग गई जा। आगी लग गई जा, तो सही तो कह रहे थे, आगी क्या तापन लगो। जानी कह के गोबर डाल, तो गोबर डालवे की कही थी, तो गोबर ही डाल सकत। बस की नैया बेटा, बस की नैया, बस की होती सो कौन कहो नुइया है? कौन ऐसो के कहो नुइया? बहुत कहो अपने दिनन में हमने। कौन हमारे लाने किलवा बनवा दा, मैं धई तो है टूटी टपैया, और कर रहे के हमने बहुत करो, बाप के हाड़ करे तुमने। जित्तो करो सो करो तो है, का कौन ऐसो के करो नुइया? देखो जित्तो बनवा दा उत्ती तो रह गो। हम तो कम नहीं देख लो तुम का कहो, एक साल में का कर लो तुमने, बताओ हमें। इतने ज्यादा पहाड़ो ना पड़ो, चलो गोबर डालो। इतने हमें दुनिया भर की रामायण नहीं सुनने, चलो डालो गोबर। हाँ, कर बेटा, कर लो बात पे। जितने करने सो कर लो। वो कंडा पार दे जो, ठीक है? अब कंडा कहाँ, मैं तुम्हारी भुएं पे मैं के आऊँ बेटा। अच्छा, वो तापे के लाने तो जाने होगी ना कहेंगे, तो कंडा पार दे जो के, ठीक है, मैं आऊँ थे दोनों। अरे बाप रे। ए दद्दा। हाँ बेटा। गोबर डाल लगे तुम। का कहें, बैठे बैठे कौन राई आउत बेटा, हैं? अरे हाथ धो लो, धाव मांजो गोबर ओबर, बहू कहाँ है? अरे अब बहू कहाँ परेशान करत, मोए करत को आजो अब बैठे बैठे मैं तो परेशान हो जाते काऊ, मन नहीं लगा। जो तुम जो बताओ, मैंने तो दद्दा से कही हती कि का करने जो गोबर ओबर डाल के, तुम तो दो रोटी खाओ, हरी के गुण गाओ, लेकिन बे कत कत के मोरी आत्मा तो मानता ही नहीं है जो लोग काम ना करें। धो लो हाथ, चलो। मैं क्या आऊँ फिर? अरे वो बहू डाल ले। अब बेटा जो मैं एक दन देती, जो तो है मुड़ी सीता घूरो है देखे, जो का है। तेन कौन मान सकत? अब कौन चलाते हैं? हाथ धो ले बच्चा। आओ। मुई तो पैदा नहीं आने मग गई तुम्हारी। बात ओ मैं जा रहा कुआ पे, दद्दा हाँ देख, चाय बना दीजिए। देखो तो जो पैदा नहीं में छपा ला बिल्कुल आई। अब का कहे? इतने डालने का बूढ़ो आदमी के बस की क्या है, गोबर ओबर डाले वो। और मैं जाऊँ कुआं को नहीं। हाँ, ठीक है। अच्छी चाय बना देने। हाँ, दूध आई दूध की। और अच्छो डाल देने अदरक। हाँ। हैं, शादी है। हाँ। ठीक है? हाँ। देख तो इसका कितने पाखंड आउत। लड़का के आगे कत्ती के दो रोटी खाओ, है के गुण गाओ, और अकेले में तो खाबे के यार बिल्कुल नांगन कहूँ की। अब मैं का बताऊँ, मैं उ लड़का से कह दे, सो अब्बे हाल महाभारत भई जात, अब्बे हाल लाए के लाने ठाड़ी। 1 मिनट नहीं लगने और लड़ाई चालू। रंडी भैया जैसे चल रहा सो चलन दे हमका जोनू। ओ बेटा, ले आ तो बता का अदरक भाई, चाय तो लेती है तो, अरे रे रे रे, बनी हो तो कटोरिया में लेती है तो। अदरक की का? इते तो इमरा डाल के बना दे, हम बढ़िया सी चाय सो ढकोस लो। लड़का ने कह रही से झट देनी हाथ धो के आ गा, काम की दे तो बिल्कुल आड़ी सीख पे नहीं मूतत, इतना बेकार है जो पड़ रहा। बेटा मैं डाया गोबर, पूरा गोबर डाया घुए पे। हाँ सो, कौन सा मैं आई को मूड़ा साध ला तुमने गोबर डाया है सो? वा कछु काम नहीं होत का घर में? देखो तो माछी भिनकत फिर रही है, जो नहीं लगे ते अपने मन से के तरफ झाड़ लेवे। सो हाँ, हम ही कहवे बिल्कुल। तनक चाय मिल जाती सो फिर उसके बाद। लो, झाड़ लो, इतनी है चाय आए, इतनी बनी है बे चाय। चाय का है, हम तो बनाए दे रहे बिल्कुल, कोनो कोनो पानी पे बांध दे गरम खाए के बिल्कुल, तो मुंह जल जावे। कर लो बेटा, अपने माथा दो उठा के। कर लो अत, कर लो। सबके दिन आउत। का कोने सुआ के मोई बासा बूढ़ा होने। हाँ, कितनी बड़ी बददुआ दे रहा, लोग यहाँ तो शर्म नहीं आती है, ठट रही है, कबे मन नहीं बोल रहा था। मम्मा, हाँ, फोन तो लगाऊंगी। ओ, जरा, जरा, मोबाइल छोड़े आओ। के घर छोड़े आए, के कहूँ गया गाओ। घर जान दे मोए, मोबाइल छोड़े आओ मैं। हमें तो जो समझ में नहीं आवत का है, दद्दा, जब का है, इन्हें गई का बिल्कुल, ये टूट गई का, नहीं ओके धोत न, नहीं ओके ये। बेटा, उते कौन बनाता है, नहीं ओके बनाता हो तो कहानी, कहानी थी। ये सही, ये सही, ये सही, तना, ये सही, अब धोए। बेटा, नहीं बनत। मोए पहली, मोए बस की नहीं है, मैं तो ऐसी झोंए। तो ना हो। लोग काम की लाने लोग का है, हैं? झोंए तो दे, तब जैसे बने सो झोंए दे। ओ तो ही नांगन किया। दद्दा से झावारी बखरी। फिर इको का करने, हमें इकी आयत नहीं करने। ओ मोए लगत के काल यही ने गोबर डावा कहा दद्दा से। दद्दा बताओ तो नोनिया, रोजा में देखत तू खां। बिल्कुल ऐसे ही ढोड़कत, ऐसे ही ढोड़कत के जैसे खात ना होए, बिल्कुल खात ना होए। ऐसे ढोड़कत। ए, ए, जो का हो रहा? कछु नहीं, मैं दद्दा से जाके आई थी कि कहाँ तुम झात, मैं तो झाड़े ले रही हूँ। देखो दद्दा मानत नहीं है, दे दोबारा दो। काई ते मुँह ऐसे का हूँ, हैं? मैंने उते ठाए ठाए सब देख लो, कितने घर में कितने हद तक कर रही। तुम्हारे हमें आरती नहीं करने, तुम्हारी के हमें आरती है करने दो ही टाइम। दद्दा से ते का करती के झाए ते? मैंने नहीं कही है, दद्दा मानत नहीं, खुद अपने हाथ से कहवे लगो। मैं होन लगो बेटा समझावे, पर तो जब से आई सो जब ऐसे ऐसी अति कर रही, कानो समझाते हूँ, हैं? जो तो रोज को काम है, का कोने सो के आज की बात मैं कर रहा हूँ। और का दद्दा है, जब बात ते आलो छुपाया रहो। ये की हो गया सो कछु नहीं है, दद्दा लावी क्या कह रहा हूँ? शर्म नहीं लगत, मोनी बसत कात में। अब बेटा जाई तो है, मैं आज मैं ढाके रहा हूँ, आज के आई सो बड़ा बन गया मैं का। ए की आऊ, का लावी का दद्दा, अगर हमारी लावी लाव ये का, मैंने सब देख लो। ये का, बाप, बाप से भावा, काहे से? बाप से भावा। अरे छोड़, गलत बात है। तने हमारे ऊपर हाथ कैसे उठा लो, जो बता। वही बात पे तो हम छोड़ छुट्टी ले तो से। छोड़ छुट्टी ले लो, छोड़ छुट्टी। रुक जा, अभी हम बूढ़े आदमी से तो झाव आ रही। हैं? और माया गा सो बा। कुत्ते मर रही हुज्जे, कुत्ते मर रही हुज्जे। गम, गम, गम खा बेटा, अरे गम। मैं खाने भाई है। गाँव के आदमी देखा, गम खा, गम। गाँव के आदमी अबे देखत नहीं है, लेकिन अब देखे, रुक जा, छोड़ छुट्टी पे डिवोर्स का आवाज। आओ जा, का वाले डिवोर्स? का हाँ बेटा, फालतू की नियम मोरे आ ले जाए। ओ दद्दा, तेने कहीं बताओ मुझे यार लो। अरे रहन तो दे, जोनो जी है सो कहत रहे, मैं जैसे को का भाई क्या है फिर तो। और बात तो कान लगाती, दद्दा तो रोटी शौक से खाओ, वो हरी के गुण गावे। ए तो कान दे, वो कह देना कि या चाह देना, कहाँ फालतू में लाद तो ते मुँह से तो कहा तो कि ऐसा बात का हुआ? ए, रहन तो दे। रहन तो दे। वो देखूँ, वो देख। जान दे सो जा यहाँ से। हाँ, हाँ, ऐसे, आजा, आजा, मैं, आजा। रुक जा, मोए ऊपर हाथ उठाई ने, आज तक मोए बाप ने मोए हाथ नहीं लगावा, ई लोग यहाँ ने मोए मारो है। रुक जा, मैं अभी 1 मिनट ना रहूँ घर में। का वंदना? हाँ। इते आ, चल हमारे संग, चल, इते नहीं रुकना। नहीं जाना तो पापा के संग रहने। कैसी पापा के संग रहने? हमारे संग चल के, इते नहीं रहने, इते नहीं, यहाँ कोऊ नहीं तोरो। चल, बिल्कुल चल, अब चल। हमें जाना है तो कहीं आने। चला हमारे संग आ। छोड़ा, हमें अपने तई रहने, पापा ला दद्दा ला। इते नहीं जाने यहाँ, चल हमारे संग, चला। कहाँ जा रही? जाओ इधर। हमें अपने मायके जाने, हमें चलाने नहीं है, तुम्हारे पटवे से लाने हैं। अबे हम बता जाएगा, सीधे सीधे घर चलो तुम। नहीं जाने, हमें जाने, चल। हाँ? चल मोड़ी, चल। कहानी बहुत लंबी बढ़ जाए, हम बताओ तुम्हें अबे। हाँ, बढ़ जाए तो बढ़ जान दो, लेकिन हमें लाने नहीं है। कहाँ कहीं? एक मिनट, भाग सब धैले। सीधे घर, घर, घर। हम काल के छपाई के मन की हो ये। रुक जा, जान नहीं दे रहे हमें। हमार भज्जा तो कसाई है, साय काट के फेंक दे तुम्हें। बाप खाओ लायका हो, रुक जा, फोन लगाऊं दे, मोर फोन लगाऊं दे। तो जाने हो तो जा, नहीं जाने हो तो बाप लो चली जा, जा। हाँ, हाँ। हेलो, हाँ भज्जा, तुम जैसे ठाड़े हो तुम ओसे ही आ जाओ, न तो हम मरो मिले मो देखबे के लाने। आज ही से नहीं जाने, इतनो मारो हमें, इतनो मारो के का ना बताई के, तुम आ जाओ जल्दी लुबावे के लाने। हाओ, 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 जल्दी आओ। हाओ, ठीक है, आ जाओ। अब बता, साई की गत ना करा लई ना तो मैं कह की। सूता ले बाद में हमें ठंडे होने लगी कहू। का होगा बहन, काहे बुलाओ हमें इतनी जल्दी में? हमें ननोद ने मारो है बिना मतलब को, पूरे घर को काम करे, सब कछु करे, फिर भी नहीं दद्दा ने कुटवाओ है हमें नहीं है। मारो है तुम्हें? हाँ। चलो तो उठा लो, चलो खाए। हो गई रिश्तेदारी। तो बैग उठा लेने दो। अरे कहती बेटा, ना बोल, ना बोल। देख, देख, बता तो लुआवे आ गओ। और तै देख उन्हें का, तै सुना दी। उन्हें अपनी गलती तो मानी नहीं है। हैं? अब उल्टो का तो है। उल्टो का? कि जो वह मात है, उन्हें अब नहीं बताओ कछु नहीं। कैसे बता दे? हैं? ऐसे तो मैं शांत रहतू। शांत रहतू। ऐसे कब लो शांत रह आओ सु? जाने तो खूब चली जावे। अब शांत रह, जो कछु हो सो देखत चलो का। ये तो करने सो कर नंद मन भाई। काहे? ना माने थे? नहीं माने। चल वंदना, उठा। हमें जाने। चल। उधर ही जा तो ना जान दे। कैसे नहीं जाना? जाना है वहाँ तो। बेटा, लोग जान दे, कहाँ मोड़ी मोड़ आओ, उनकी क्या की, या हमारे बस की नहीं है, लोग तो जान दे। लुआ जाए हम, तुमने मारा है बेना, हाथ कटवाड़ा है भी हम तुम्हारे। हाँ, हाँ, कटवा ले जो हाथ। हाँ, तू घर जाने हमारे संगे। देखो, अब आराम से कह रहे हम, घर से ना जाए तो कहानी बढ़ गया है। बढ़ गया सब बढ़ जावे, छोड़ हाथ, छोड़ दे, वंदना को हाथ छोड़ दे, हम कहाँ जाए? हमारा घर कौन कछु है, नोइया के खवावे नोई है। का राई का पहाड़ बना दो, का राई का पहाड़ बना दो। हम तुमने आज लो हाथ नहीं उठाओ, कोऊ ने हमारे घर करने। उसने ही तूने पूछिया कि उने का करो? हमने का करो? कछु लो नहीं करो। घर को काम धंधा कर रहा, गोबर पानी कर रहा, हर चीज कर रहा है, ऊपर से मारो सो का हमें, हम बर्दाश्त करते रहे का? तुम हमें बताओ, तू ना कछु कहो तो तुमने सीधो हाँ माँ है उहे बेन को। देखो, अब हम कहा जाके आराम से घर रहो, कहानी प्लस बढ़ जाए अंदर। तुम लान दो, चल बच्चा। अब चलो जान ले बेटा, को जावे वाए हो, किने रोक पाए? हैं? वो जब वहाँ अपने मन को करना ही है, तो ते कहो, लेकिन तोई गलती है ना, तेने कहा माऊ हाँ। अच्छा, मोई में गलती है, वो की कोनो गलती नहीं है, नहीं? अरे, है, मैं कैसे शांत रहूँ कहूँ? मोड़ी है ना बाबा, यो बा। लुआ जान दे, दो चार दिन में भगी जाऊ ते। गुस्सा में कई बात तो आज है, ते टेंशन ना ले। हाँ, हाँ, कत्ती छोड़ छुट्टी का आवाने। हाओ, गुस्सा में के आउत, औरत कहाउत, करनी लगा तो औरत हो जब औरत सुबह कछु नहीं औरत, वो अपने मन को औरत जान दे। शेर आ गओ तू भज्जा उनको मार दे, हाथ कटवा ले अभी। अरे, राम, पागल है ते, चल माही। राम राम लो, ये कही अब की दाए? चूल्हे में जाओ की राम राम, हैं? देख तो कैसे जाई फन फनात। मु तो बिटिया को सोच है, जाड़े में ना कमा लो वहाँ फिर। बापन जाता हती। लेकिन इच्छा ही नहीं थी उकी। इच्छा ही नहीं थी बिटिया की बिल्कुल। तो बा नांगे ना है, बा चली गई, वो उखलवा ले गई। स्कूल में, ने को स्कूल में कोचिंग जाती बा। अब चल तो जो जैसे देखी जाए। हाँ, नहीं जाने, नहीं जाने, नहीं जाने। तुम्हें हमारे राय ठीक है, तुम्हें नहीं जाने। मम्मी है बहुत खराब, बा तो बा जाई संगे और तो हलवा जाई। तुम्हारे स्कूल चलो जाए, कोचिंग जाने तुम्हें, मम्मी तो है महाबुराई। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। वहाँ नहीं जाने यार। वहाँ जाने हैं, भागो तुम, छोड़ो। जा, हमने करी कि बेटी कहाँ जाए नहीं है। वहाँ जाने हैं। नहीं जाने। आजा, जल्दी जा। उसे पूछ लो, जाने हैं। देखो, बकात के हमें नहीं जाने हैं। बजे है, बजे। वहाँ नहीं जाने हैं। छोड़ बंद ना, वहाँ छोड़ दे, हम कहाँ जाने तो हमें ऐसा देख कल पटा पे। छोड़ो। वहाँ नहीं जाए, हमें कह रही। जाने हैं वहाँ, चल। हम जगह मार लगी थे। हम छोड़ो भाई मोड़ी, हम आ गया मोड़ी, ठीक है? हमें लवा जाने अपने संगे। वो हमारा कोई नहीं है। तो बस तो, अब नहीं, तुमने हमारे ऊपर हाथ उठाओ, तो मोड़ी हाँ कब तो तुम तो मोड़ी हाँ मारो अकेले में। हाँ। नहीं जाने, वहाँ नहीं रहने। हाँ बहन लो, जल्दी आओ। बैठो, बैठो। नहीं जाने, नहीं जाने, बैठ जल्दी। बैठ। बैठो, बैठ जाओ। बैठ। चलो, बैठो। भौजी। अरे बिन्नू आ गई। वो तो खड़ी है, इस तरह मैं पानी उतार रहा हूँ। आ जाओ इस साइड, आ जाओ इस साइड। माइया। बैठ जा बेटा, बैठ जा। चलो, वो आ गई। साजो आ रहो। वैसे ही त्योहार है तो ले अभी पाँव पर लाऊं। चलो, आ जाओ। बैठ जा, मैं पानी आनी ले आऊं। हाँ, हाँ। और ठीक है सब? हाँ, ठीक है, ठीक होतो तो कहाँ आउते। का हो गओ? लड़ाई हो गई थी, मारो तो उनने बहुत है, सो हम तो इसे भागे आए तो लड़त तो के कौन बता। जीजा जू ने मारो तो बिन्नू तुम्हें? हाँ, यान बेका मारो तो इतना करा, हाथ गोड़े लो इतने टूटे के काना बताइए। सो काय बिन्नू तुम्हें काय पे से मारो, कछु करो हुज्जे तुमने जब तो मारो है। देखो तो राम दई, मैंने कछु नहीं करो, अब वो ऐसा भाव के दद्दा गोबर डालन लगे। अब मैंने कही नहीं हती दद्दा से गोबर डालवे की, लेकिन अभी अपने मन से डालन लगे, सो उनने देख ला, सो मारो है। अच्छा। हाँ। मैं लेकिन मान नहीं सकत बिन्नू, तुम्हारे इतने काम ऐसे ही लुकत रही, ऐसे ही होते, हमें लगत लुकती रही, सो ई के वजह से तो नहीं मारो। भैया तुम्हारो आज तक हाथ नहीं उठाओ मोरे ऊपरे। अब तुम कछु ना पूछो, सब जी के घर की रामायण है, वही जाना, तब तुम का जानो। अब बिन्नू मैं तो जानत तुम्हें इतने से बचपन ही से देखो मैंने कि तुम वहाँ लुक्कू रही काम में। अगर मैंने कही कि बिन्नू तेरा पानी भर लाओ, सो पेट पिरान लगो, पेट पकड़ के रह गई, तुम ऐसी हो। चलो ठीक है, वो सब छोड़ो, चलो खाना खा लो और तुम उठ जाओ, तना तुम ही खा लो। हाँ, चलो बेटा, चलो। लो बिन्नू, सब जने बैठ के खा लो। हाँ। खा लो वंदना। हमें नहीं खाना। वो तुम्हारा भज्जा कहाँ कड़ गओ? का पता तैं, खा ले रोटी, खा ले। बुला भज्जा, बुला। काहे? बेटा, लो रोटी खा लो, हम खवा दे। ले, खा ले। हमें नहीं खाना। काहे? पापा ने नहीं खाई ये रोटी। पापा ने इतना सोच आए बेटा तुम्हें बाप को। वो तो खात रहत हुइए, भूंजत रहत हुइए, खा रही। खा लई हुइए रोटी, तुम खा लो बेटा, तुम नहीं भूखी ना। हमें नहीं खाना। काहे? खा लो बेटा, तरक से खा लो, खा लो, एक कोरिया खा लो माई के हाथ से। अब बताओ का करिए? एक काम करो बिन्नू, तुम पौनन लगा दो फोन, सो आ जाए, सो बिटिया रोटी खा ले, भूखी थोड़ी रहे बिटिया। हमें नहीं लगाउने, हमें तो उनकी शकल लो नहीं देखने हैं। खाने हुज्जे सो खा ले, नहीं खाने आ सो ना खाएं। सो मोड़ी भूखन मारो का तुम? वो का कहेंगे? एक कलंक तुम जो लगा दे, जो के माई लोग आई थी, सो काका खेबे नहीं मिलो, अब बीमार हो जाए काल के दिन, सो फिर का करबी हम, किलो ले ले फिर भी। सो हमें नहीं लगाउने फोन, तुम्हें लगाउना हो सो तुम लगा दो, हमें तो उकी शकल लो नहीं देखना, उन्हें ऐसो हम आओ तो लोग यहाँ देने का खाना बता दे। खा ले रोटी। बिन्नू, सबके घरन में लड़ाई बिड़ाई सब कछु होत, लेकिन तुम्हारे जैसी अड़ी नहीं फांदी जाता। सब फांदी जाता, जब हमें पता बिना मतलब को मारो, सो फिर हम गम खा जाते का। भाई, तुम्हारे जैसी बिन्नू नहीं मैंने देखी संसारी में, सबके नंदे हैं, सबके सब को है। अब मैं लगाऊ, बुलाऊ थू इन्हें, बोला भज्जा, बुलाओ अपने। बुला लो। काय सुनत हो? ए! हाँ। इते आओ। आओ। जा कई। हाँ, बताओ। पावनन लगा दो फोन। सो का कहा, बिटिया खाना खा ले, और बे खा जाए, और जे बिन्नू खा ले, जा बिन्नू नहीं खाता उनके बिना। हमें तो फोन लगाउने नहीं है। हैं? तुम्हें लगाउने सो जो है फोन, सो लगा लो। बेन हम आओ, हम उन्हें फोन लगा जी। सो जी करम पे हाथ धर के कहाँ बैठ गए घर में, कुछ गनो ना करो। सुन लई, बेन सो का कहा प्राणन से प्यारी है, मोय तो पतो है। मैं नइयाँ का आँखन नहीं दिखात का कछु नहीं तुम्हें। आज लो बेन के ऊपर हमने कबहूँ हाथ नहीं उठाओ, ना हमार बाप मताई ने। और नहीं ऐसो मारो बेन खां, और हमें टेंशन ना हुज्जे, का हुज्जे फिर बताओ तुम। आहा, अनोखी तोरी बेन है, कौन को के बेन है, मोरे कौन भैया है नहीं है। जब मोय मारो तो सो का मोरे भैया ना आ जाते, मैंने लगा देती फोन, मोरे भैया कौन चाहत नहीं है। नहीं लगाने सो चूल्हे के जाओ, मैं ही लगाए दे तब। हेलो, अरे जा कई जीजाजू। हाँ। तना जा बिटिया तुम्हारी खा नहीं रही जा, सो इते आ जा, सो बा मोड़ी है खबा दो, बा का थमा बाप भूखो हुज्जे हो दद्दा। अरे अब खबा दो, मैंने कही थी कि ना जा लो बा के, सो बात तो करती हैं हम वो संगे जे है। सो अब मैं का बता दऊँ जीजाजू, मोय तो अब जैसो है सो ठीक है, तुम भागे आओ, वो मोड़ी है थोड़ी भूखन पार भी हम। खाई नहीं है उन्हें? बा नी खाता, हम जा रखे टाठी पर से। चलो हम आई थे तो। हाओ, हाओ, जल्दी आ जाइयो तना। हाओ, हाओ, आ रहे, आ रहे। का हुआ? दद्दा, हाँ? ते खा ले रोटी और मैं उते जात, फोन आया को। बेटा, मैंने ढाबा पे से मंगवाई जी। तो अब का के जे सबने सो भून के खा रहे, अब का के भग गई। उते नहीं जाने। ए, तुम्हारी नातन ने नहीं खाई रोटी अबे। तो चलो जा, जा, एक काम करिए, हो सके तो लुआउती अज्जे, चाहे बा आवे, चाहे ना आवे। अब का पता मैं पहुंचाऊं कि नहीं पहुंचाऊं था। आए, अब तो लुआउती अज्जे। का हो गओ? अरे आ गए जीजाजू। आओ। बे बिन्नू खाना नहीं खाती है, जाने कब से लगे, 1.5 घंटा हो गओ, मैं मनाउत मना। कै नहीं खाई रोटी, खा लो। तुमने खा लाई? हम तो खाया है। खा लो, खा लो। खा लो बेटा, हाँ। खा लो पावने, तुम आई था ना। हम तो खाया, हमने खा ली, तुम खा लो, तुम खा लो। खा लो। खा लो। हाँ। खा लो, हाँ। बड़ी बाप की प्यारी बनी फिर रही। तेरा मुँह ना चला, जो कछु कर रही सो तैया कर रही सब। काय पावने, तुमने काय मारो बिटिया हाँ? अब तुम जो ना पूछो कि काय पे मार जाओ। हैं। अब तुम्हें बतावी सो आंखें खोलिए कि इनके कैसे है करम। आओ कै दई सासी, इनके गुण नहीं जानती तुम। आ बादा में लाते मारत। अरे बादा में लाते हम मार रहे, ते तो ठीक है, वो हम ठीक हैं। अपन के चक्कर में जो बाल बच्चे मर रहे भूखन। हाँ, मर रहे। हाँ। चलो ठीक है, लड़ो भिड़ो ना पावने, लड़ाई भिड़ाई में कछु नहीं धरो सार। हाँ ठीक है, सो मोड़ी खाना खाए ले, हाँ। तो अपने संगे ले वहाँ जा। हाँ, वहाँ नहीं जाने यहाँ, बताई रे। कहे से रोज आ रहे पावने खवावे बिटिया, हाँ? जब बाप बिना कौन नहीं टोर रही। बात है तई रे, चा कछु होवे, जे जाने यहाँ सो जे चले जाने। चले जा। अब बताओ ये खा लो बेटा, है? तुम तो खा लेंगे, हम तो खा ले खाए हैं, ठीक है? जाए हम खा लो तुम्हें। अब जा जैसी है नांगन सो अब का बताइए हम। घाय तो बुझाए तुम्हारी। अरे, हमें यहाँ बुझाए। हाँ। ऊपर बाओ, जरा तो ऊपर बाओ। कि को आप जाए घाय। छाई रहा वेन, बनी रहा माय के में। हमें भी जाए बाबा। उधर नहीं जाने। आओ, चलो। तो जान दो मोड़ी यहाँ जब जात है। वहाँ नहीं जाने। बैठ। अगर बस तोहे चाहत होती तो बस खाती रोटी के ना खाती? हमें नहीं है पता, हम कछु नहीं जानत, लेकिन बस ये है ना। ये है ना। जान दो हमारे संग। हाँ, हाँ। बैठे ही नहीं, बैठे ना तो हमें ऐसा मार तमाचा। देख हमने क्या। काय बिन्नू तुम्हें शर्म नहीं है बिल्कुल? पूरो नकटिया मुड़ियाला को गाँव भरे को। ऐसी बेन मैंने को के नहीं देखी कुलच्छी। तो समझाउत का नहीं है, बैठो बैठो तो देख रहो जो ई के कौन के ऐसी लच्छे ई के। बड़ी साजी के कुलच्छन।